त संगवारी हो, फाइनली बड़ा पूरा ये दे बन के तैयार हो गए हवय। त मैं लाए हवं अपन चटनी बनाए बर नींबू, एक आध दू घाना बस के बचे हवय ये दे थोड़ा, ओकर बाद एल मस्त बैठ के मैं खाहां। तो जबरदस्त है संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ये दे स्पेशल बने हवय संगवारी हो आज के हमर संडे के रेसिपी ह। साबुनदाना कैसे नहीं दिखत, साबुनदाना दिखत हे दे। साबुनदाना के तो ही टेस्ट अच्छा लगत हे। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में संगवारी मन के स्वागत हे। तो आज हमर घर म काम बुता बहुत बाजत हवय। सियान अउ सियानिन मन लगे हवय एती, त ई मन गड़ियात हवय खम्हेरा। त हमर आधा वीडियो ला ए हमर जाथे ट्रेन ह तेन खराब कर देवत हे, आवाज सुनाई नहीं देवत हे। कैसे पापा कहाँ है वो? है? कति के? कति के? तोला एती खेत जाना रहिस आज ना, अउ रुंधा ते कहत रहिस तेती। हैं? देख सको संगवारी हो, कैसे बैठ के काम करत हवे। वो आज चुकंदर ला गिरा दिस हवे खटिया के नीचे ल, झ झ झ झ पूरा खेले ल सिखाए हवय, तिही ये पूरा गिरईस हवय। अउ नान नान खम्हेरा करत हे, कोई काम के आने वाला हवय एकर? हैं? बतावा। हैं? तो आज संडे संगवारी हो, तो आज ब्लॉग में कुछ खास होने वाला है। काबर हमन आज कुछ खास के रेसिपी, खास रेसिपी दिखाने वाला हन, तो ब्लॉग में बने रहिहा। तो आज देखत पूरा आज के मौसम ला बढ़िया है, थोड़ा पानी नहीं गिरत तबो ला। हैं? चल जा। जा चुकंदर ओती सोए, चल जा, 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 फेर मत गिरा देबे। ए, पिटई करत हवय, देखत। अरे, एक एक ठा मत धरा ना हाथ ला। हैं? त कैसे? ओमा मत गड़ियाओ, अर्थिंग हे तेला, करंट उरेंट लगही त मैं नहीं जाना तुमन ला। त जा न देखबे तोर जात ला, फिर गिर गार जाही बिना मतलब के, कोई मतलब के नहीं, मैं जात हो जा। कहाँ के एक झन महानुभाव चिल्ला उल्ला के? कहाँ है? ऐसे करिस गा। हाँ। ए दे, ए दे, किस, मैं खड़े रही, जा खड़ा हो गई थी, सीधा खेत के, त खेत जाती। हाँ। त कैसे करी? अब दिल खन दे दिया, ऐसे की, त कुर्सी धर के दे दे, ए दे खन दी तैसे। अब अम्मा है जब घरे, वो ओकरा कहती है, खर सुद्धा फेर दी। तब फिर रहेला, जल्दी जल्दी आगो कर दिला। कुदरी ला मांग ली, चल, कौने नहीं दी, वो चल दी, चल। अब छाता ले जा, टांग के भुला के। महा पागल है कि बेटा, ओला एक ठो नान कन डोलिया के ओतका चिंता है, जब जानत हस बना नहीं लट लट होई, फिर रोटोवेटर में रहे, पानी ल दू दिन गिरन देते, करवा तो रोटोवेटर मारने छो मा। त इकर घर लाइट है, हमर घर लाइट नहीं है बे, जा देख। जा, जा, जा। क्या था, उठाए नहीं सकत संगवारी हो, तबो ले ढेगरा इही में ला के बन बगरावत है बिना मतलब के इमन ह। नहीं? आय? काबर बन बगारत है छो? मैं नहीं बगा। त? अपन मन से मोर हाथे करत है। त का चीज में ढेखरा डालत हव? करेला में तो डाली डरे हवा त? सेमी के, सेमी के है। फरही खाबे त। चला फिर करा तुमन काम बुता, हम चली भैया अपन घर। अब देखत हस एला, उ तोर फूल उल लगास तेला कैसे लपेटत लावत? अतका जड़ ला, आय? कति? जगह चेंज कर लो, जावा। पानी ही खाने तेल ढाल देवत है। मन परेशान करके रख दे हवय संगवारी हो, लाइट ला भिच्चे बना के ला आए हवं तबे लाइट आइस हवय। अउ चुकंदर ला फेर कति लेगे कोन रे? कहाँ है? चुकू कहाँ है? हाँ, चुकू के है का? त? बारी पार घुमात। बारी पार है, दीदी के। धान ह हमर एते कुछु सही नहीं होय। त संगवारी हो, रविवार केहे रहिसे कुछ स्पेशल होई केहे रहिसे, तब बनात हंव मैं ह कुछ स्पेशल। त संगवारी हो, मैं ह एदे पानी अउ आलू ला डाल डरे हंव, अब एह उबलाही। अब मैं एला इहू ल भिगो के रखहूँ, मतलब बहुत टाइम से भींगे रही, तब बढ़िया भींगही, तब फिर एकर मस्त बनही साबूदाना के, नहीं बताओ। संगवारी हो, साबूदाना ला एक पानी अच्छा से धो के रखहूँ, सही करे बर मस्त एदे। ज्यादा बोटोर बोटोर मत करे कर मोर करा, बता देथंव, सुग्घर से ही बनात हे त सुग्घर से मिठाना चाहिए, क्रिस्पी अउ क्रंची लगना चाहिए। भोंगे भर मत आए जाके सब। अरे। चला जा। नहीं जमे है। दिल पे चलाई छुरियां, दिल पे चलाई छुरियां। आय। अब का चाबी कस रखे बे? ए, घर के चोरा लेस का कहत रहे? ए, पूरे बार काम नहीं देखत है। ये है एक मालकिन है। हाँ, निकल। का करत हो, उसना गे आलू हो? त गा, मैं ओतका बेर ला देखेच नहीं रहे हंव। त? त तेहू सुरता नहीं दिलाचे कहूँ, आज पूरा देख तो कैसे हो गए, देखे। संगवारी हो, आलू एकर उसना गे हे, जल्दी जल्दी बना कहत हंव मैं, हाँ। पूरा है। जल्दी जल्दी बनाही, मस्त चटनी में बना के खाबो, इसे के एक साबूदाना के एकदम कुरकुरा रेसिपी। चल, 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 जल्दी बना जी। तो संगवारी हो, मैं हे दे प्याज ला ला के प्याज ला चुन डरे हंव अउ कै ठी डारे हंव, पाँच ठी डारे हंव काय। अउ ये दे मिर्चा डारत हंव छोटे साइज, मतलब चिप्पुर हे धनिया का पता, लेकिन इमन ज्यादा चिप्पुर नहीं खावत, मैं कम डालत हंव, लेकिन मैं बिकट चिप्पुर खात हंव। हाँ, वे पूरा भंडारा भर के मिर्चा ल इकरे घर कुड़ होथे संगवारी हो। त इमन खाथे दबा के, त एतका कन प्याज ले हवय, आलू ल पिचगोलही। पिचगोल, हाँ, अभी निछाय नहीं है। का नहीं निछाय बे? होशियारी मारे बर तो एक नंबर के आलू ह, देखा त गरमे गरम हे, पानी में ठंडा करके नीछ ले, थोड़ा आराम से नीछ, अतका जल्दी नहीं है हमन ला खाना। हैं? हाँ, तो ओला हे त संगवारी हो, देखत हवे, आलू ल नीछत हे, प्याज ला ले डरे हवय। दे तोला जल्दी दे, चेंदरा दे जल्दी, 1 घंटा करत। 1 घंटा करत रहे, तैसे कहत अपन खुद होशियारी मारथे संगवारी हो, ज्यादा देखत ह। एकर रेसिपी जबरदस्त लगथे, मिठाए चाहे मत मिठाए, लेकिन एकर बनाए के तरीका जबरदस्त रहिथे। हैं? कैसे? होशियारी मारत। जैसे पिचगोल डरना भी गरमे गरम का। गरमे गरम कहा त मुंह म लेगेल के बिना त अभी सब अंदर चल दिही। ले तो। हैं? ले न त कर। चल बे। ले मुंह म लेगे ना। कहा तो आज मुंह म लेगथव कहिथे। त ओतका कन तो दिमाग ही नहीं तोर करत, त कहाँ ल पाबे? हैं? ओ, तोर दिमाग हे त बना, ए ले। बना, बना तही है। लेन बना तही है। टेस्ट बस लगना चाहिए। साबूदाना कइसे हर चीज मिसाथे, एकदम क्रिस्पी रे। मैं त कथंव दू ठा कुरकुरा ल त इही म डार देबे, एकदम एक नंबर आही अइसे। कुरकुरा ल अइसे थोड़ा पीस के लान ते, ओकर बर तो हक्का हे। एक ठा एमा डराही भजिया म, त एक ठा तोर मुंह म। आधा ना, काय होगे? कोन डरे, तिही में नीचे नहीं त कैसे? हैं? ए, खुशबू इससे अच्छा है। साबूदाना के बनावत हे, साबूदाना ल खुद नहीं डारे। देखा त संगवारी हो, फिल गे बढ़िया। ये। अब कुचरा हे का बे? ये। हैं? हाँ। त कैसे करबे अब त? हैं? अच्छा, तोर दांत हे, चाब डरबे, चल। तो संगवारी हो, अब एम सब कुछ डला गे हे, आलू ज्यादा हो गे तैसे लागत ना। अब ते चार चार ठा आलू डाले से फ्री का आलू रहे तैसे वो। चार ठा नहीं, पांच ठा। जाते बाजार उजार पता चलते। लाए ना, लेकिन दे साबूदाना देखे त कम करी। ककन ह बहुत अकन बनही त तेल वो। का तेल वो? तेल म बनही। ले, मैं पानी में बनही के कहत रहे। ले आनी जा, त अइसने बनात रहिबे त हमन कहाँ पुरबो? त? या, एक कनिक हो गयो। अतका ल तो खा के देखबे, कतका कन बनही तेला होशियारी मारत हे ज्यादा। त? बने करेंगे। बस संगवारी हो, एह डालिस थोड़ा हल्का सा बेसन, काबर के तो आलू थोड़ा ज्यादा लगत हवे तेकर नाम से। खैर, साबूदाना के तो टेस्ट जबरदस्त लगही, बड़ा हे एकर, एकदम क्रिस्पी। मैं त कहत रहेंव कुरकुरा ल कूट के डार देवे एक ठकी के, नहीं डारंव कहत तेकर। नहीं डारंव के, हम ला के हम तो खा दे, अब मैं केला अब लोई बना बना के अब एला एदे डालत हंव बड़ा बड़ा। छोटे छोटे बनाना तब एतेक बड़े बड़े कार बनात हस बे? हैं? छोटे छोटे बर। तेल ह नी पुरही कहत हस, ओतका कन तेल ह बड़बड़ावत, ओकर बावजूद भी अब एला एहे उहे करे बर लाए हस सामान। अउ ज्यादा मत डाल, कमे कम डाल त एला, तीन ठा, तीन ठा बस बना। लेकिन बड़ा तो सही में बड़े बड़े बनत हे, दुकान के बड़ा। छोटे बनावत हवे एला। 7 रुपये वाला बड़ा बन गए हे हा। 5 रुपये वाला बना। 5 रुपये वाला बना जल्दी, छोटे छोटे ले, छोटे। ऐसे। अब एला डाल, ऐसे, अउ मला पलटा न बे। हाँ, हम ढेरी एको ठा ल कुछु कहीं, तो चटका एक ददा जरो दीच का रे। दिखा साबूदाना। साबूदाना के बड़ा कइसे नइ दिखही, त साबूदाना पूरा दिखत हवय। त ए ह हो गे हे, इही ह चटकत का बे? नहीं होए। नहीं होए। दे, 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 बड़े सही हे। दे। दे बड़े गा। दे। हाँ, ओला पहिली डाले रहे ना। नहीं होए अभी। मैं नहीं देखत हूँ। देखा तो वो कौखन हो गे, दे, छोटे हे। और पहले शुरू से डाले हैं। चल, चल, बनाए संगवारी हो, देखा तो बड़ा हे, सही साट बनात, लेकिन ये बड़े बड़े बना दे हे, तेल ज्यादा खतम होही कहिके, जतके बड़े रही ततके तेल खतम होही। एकर बुद्धि ल तो देखो, हैं? कम तेल खतम होही, अइसे के बनावत हवय। ठीक हे।